सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी 11:30, 11:45 होथे, 11:45 होथे और मैं ह चिंटू ल स्कूल से लेके आ चुके हव और स्कूल से आए के बाद मैं ह ओखर बैग चेक करत हव और का का होमवर्क मिले हे तेन सब ला देखत हव। ओखर बाद फिर ओला होमवर्क करवाहूँ। लाडो के टिफिन। आज लेट से उठे रहे हन संगवारी हो, तो कुछ भी टिफिन वगैरह बनाए के टाइम नहीं मिलिस हे, तो बिल्कुल जायज के ही समय हो गए रहिस हे। आज लेट से भी गइस हे चिंटू स्कूल, तो फल वगैरह दे दिए रहे हन, तो वही खाइस हे और घर से चाय टोस्ट खिला के भेजे रहे हन। भाई के मत जा कहत रहे ओखर डैड, हमन गे था नहीं भैया, जान दे घरेच में का करही। अजीब सरिया है। हाँ, वो ऐसे ही बनता है बेटा, एड़ी का वैसे ही बनता है कॉपी में। अरे ये, बुक में वैसे ही। हाँ, उनका साइन है। तो संगवारी हो, आज ना, मतलब, आज मैं जीतू जी बर गुस्सा हो गए रहे हव, अउ गुस्सा होथव, आजकल बहुत गुस्सा होथव मैं ह ओखर बर, लेकिन फिर गुस्सा जो रहिथे वो मोर उदासी में बदल जाथे, काबर कि पता है वो मनावे नहीं ज्यादा आजकल मोला, काबर कि ओकरो पास टाइम के कमी रहिथे, है ना। सुबह चल देथे, रात को आथे, वो सुबह टाइम लेट होत रहिथे, चिंटुओ के ओतके बेर हो जाथे, ओखरो ओतके बेरा, तो चिड़चिड़ चिड़चिड़ ओहू करे लगथे, अउ महू चिड़चिड़ाए लगथव, दोनों कोई। तो फिर अउ आज होइस का हे, अउ हाँ, तहन मैं गुस्सा हो जाथव, है ना। अउ वो हर अपन चल देथे काम म, तहन वो अपन काम म बिजी हो जाथे, अउ मैं ह दिन भर खाली घर म, त मोर दिमाग म वही वही, तहन फिर मनावे भी नहीं। रात को आही तहन गुस्सा म मैं ह सो जाहूँ, तहन फिर वो ह अपन मोबाइल म बिजी हो जाथे, तहन फिर ठीक से हमर बातें नहीं हो, इसने दिन रात दिन रात होत रहिथे। तहन आज का होइस हे, खाना बनाए हन। देखो, आज बड़े वाले डेचकी में खाना बने हे, एदे, है ना, एदे। और आज एक्स्ट्रा खाना बने हे, काबर कि वो टिफिन लेगहूँ अइसे कहिस हे, है ना। और रात को 12 बजे वो आइस हे अपन ऑफिस ले, अउ आइस हे तो फिर दोनों कोई एक साथ बढ़िया खाना खाए हन। मैं भी वेट करे हूँ ओखर, एक साथ खाबो कहिके। तो 12 बजे आइस हे, ठीक, सोवत करत ले 1 बज गए। तहाँ ले सुबह टाइम जल्दी नींद नहीं खुलिस हे, अउ ओखर काम कल के पेंडिंग हो गए रहिस हे, काबर कि ओखर काम ठीक से कल नहीं हो पाए रहिस हे। ये देखो सब्जी, ये दे इतना सुंदर बने हे कुंदरू आलू के सब्जी। तो आज वो जल्दी बुलाए रहिस हे, कल के ओखर काम ह रुक गए रहिस हे, त जल्दी आहा अइसे कहिके। तो फिर ओहू लेट से उठिस हे, महू सीधा 8 बजे ही हमर नींद खुलिस हे। तो चिंटू ला देरी होत रहे, तो ओहू मत जा कहिस, मैं कहिथंव ले भाई ये जाए दे अइसे करके। तो फिर का कहत रहे, हाँ, तहले दोनों कोई मिल के मतलब काम करे हन कहिथे खाना बनाए बर, ओहू करिस हे अउ महू करे लगे हंव। तहले अब ओह सब्जी ला देखबे अइसे करके, टमाटर वगैरह डाल के सब्जी ला देखबे, मैं नहाए जात हूँ अइसे कहिके नहाए बर गइस हे। ओखर नहा के आत ले, ओ देखो, एक तो कपड़ा वपड़ा धोना नहीं रहे, नहाए बस में लड़का मन ला कतना टाइम लगही, ओहू जल्दी जल्दी नहाना हे त, है ना, समझ सकथो कतना जल्दी नहा सकत हे, 10 मिनट लगही मुश्किल से मुश्किल नहाए बर। तहाँ ले अब ओतका म मोला ओला भूंजना रहिस, टमाटर डाले रहिस, त ओला अच्छा से भूंजना रहिस हे। भूंजे के बाद सब कुछ डालना रहिस हे, डाल के अउ भूंजना रहिस हे, फिर पानी डाल के ओला पकाना रहिस हे, है ना। तहाँ ले अब वो नहा के निकलते निकलत कहाथे कि खाना निकाल दे मोर बर, तो मैं कहिथंव अभी पानी डाले हंव, तो थोड़ा से लगही 10 मिनट अइसे करके, है ना। तहाँ फिर ओतका टाइम तो 2-3 मिनट बर अपन कपड़ा वपड़ा पहिनिस हे, तहाँ फिर कहाथे, "अरे कुछ खिला के भेजबे कि अइसने भेजबे?" तो मैं कहिथंव पकत हे अभी अइसे करके, हम फिर कुछ खिला के नहीं भेजत हस अइसे कहिके बोलत हे कहिके, तहाँ फिर बताए के बाद भी वो वही चीज ला बोलिस, तो हम फिर गुस्सा आ गइस हे। तो डबकत रहिस हे सब्जी ह, तभे ले तहन मैं ना निकाल दे हंव खाना। तहन निकाले के बाद का कहिथे, "अरे चूरन दे ना," कहाथे। मैं कहिथंव, "मैं जब कहत हंव चूरन दे तब फिर खाबे कहिके, तो तैं माने नहीं हस, निकाल निकाल कहे हस, अउ निकाले हंव त अब मत निकाल दे कहत हस, अउ मैं निकाल डारे हंव।" तहन ले मिलत हे त मैं खा लेथंव भाई, लेके तहन ले बैठ गिस ना खाए बर। तहन बैठिस खाए बर, तहन का कहत सब्जी ल देख के, "पानी पानी दिखत सब्जी हे, नमक कम हे।" भइगे नहीं लेगंव टिफिन, ऐसे कह दिस। और टिफिन लेगे के मामला में जेन दिन वो खाना लेगहूँ ऐसे करके, कम खाना बनथे, वो दिन ले जाथे, है ना। अभी रोटी कम लेगथे। हाँ, अउ जब भी मतलब लेगही ऐसे करके बड़े वाले डेचकी में जब भी खाना बनथे, दो तीन बार हो गए देखत मोला। क्या चीज? तो जब दो तीन बार हो गए देखत, जब ये वाले डेचकी में खाना बनथे ना, तो फिर ओकर खाना ले जाना कैंसिल हो जाथे, तो मोला वही ह थोड़ा सा दुख लगे लगिस हे। और ओतका टाइम तो मैं, हाँ, मतलब गुस्सा का उदासी लगिस हे। और अभी भी मैं, हाँ, थोड़ा से गुस्सा, थोड़ा से उदास हूँ। और उतना ज़्यादा भी नहीं, मतलब बात कर लूँ, लेकिन थोड़ा से गुस्सा दिखाहूँ ताकि वो मोला मनावे, है ना। किसने किया पेंसिल से? पेंसिल नहीं। पेंसिल है। ये। एक तो ए लइका, जेन चीज बर मना करबे, ओही चीज ला करथे। पेंसिल में मना कर रहे हैं लिखे बर, तो ओमा कोरब कोरब के ओमा लिख दिस। तो मैं, हाँ, लेट हो गए रहे हंव चिंटू लाए बर, मतलब एकदम ज़्यादा लेट नहीं, थोड़ा से लेट हो गए रहे हंव। और रास्ता मन में, तो रास्ता मन में ना पानी भर गए हवय। और लेके आए हंव मैं, हाँ, नहा के गए हंव, कपड़ा ल डुबा के रख दिए हंव, खाना खा लंव, ओकर बाद फिर ना जाहूँ कपड़ा धोए बर। अउ एला नहवाहूँ भी, एला बिन नहाए भेजे रहे हंव। अउ नहवाहूँ थोड़ा लेट से, काबर कि तुरंत तुरंत नहीं नहवाहूँ, फिर थके बिदाए आहे, थोड़ा से रेस्ट कर ले, ओकर बाद फिर नहाही, है ना। तो संगवारी हो, थोड़ा से गुस्सियाए हंव मैं ओकर बर, है ना, मनावे घलोक नहीं। अब कहिथे, "अरे, अब मनाए के दिन नहीं हे," ऐसे कहिथे, "अब नहीं मना सकों जी, मोला नहीं आवे मनाए ला," ऐसे कहिथे। तो आज मैं खुद से ओला फोन नहीं लगाऊँ, खुद लगाही। जैसे 12 बजथे ना, 12 या फिर 2 बजथे, तो मोला लगाथे फोन ह। वैसे डेली के बात है, ऐसे नहीं कि घर से अब गे हे तो नहीं लगाऊँ फोन, ऐसे नहीं कहे, लगाथे। एक बार शाम के टाइम मैं लगाथंव, तो ऐसे दो तीन बार बात हो जाथे हमर मन के। बेटू, खाना खाओगे? हाँ, बैठो, आओ, खिलाती हूँ मैं आपको, आओ। तो ये वाले कुंदरू ह रसा में मोला अच्छा लगथे। आलू? इसी में तो मिक्स है, फिर वही बात। देखो मुंह ला कैसे बनाथे लाला। मैंने इतना प्यार से बनाया चिंटू, ऐसे मत करो। एला बस भिंडी, दाल, आलू के भुंजिया बस। तो संगवारी, मैं खाना खा लूँ, उसके बाद भिंडी आलू नहीं, कुछ और भी है, भूल गए हो आप। कोको, बरबट्टी, क्या बोलो? भिंडी, आलू और क्यूब आलू, लाइन वाला आलू और बैंगन का आलू, बैंगन वाला आलू बोलते हैं। और मतलब आलू ना, कहने का मतलब सिर्फ ये सब्जी का रसा वाला आलू छोड़ के बाकी सब जितना भुंजिया में बने, जितने डिजाइन में बने, वो सब आलू। तो आज मैं अपन मन के बात ला बता दियों संगवारी हो, पति पत्नी के नोक झोंक पति पत्नी हो जाथे कभी कभी, है ना, जल्दबाजी में चिड़चिड़ापन। आप चिड़चिड़ापन करते हो। आप भी तो चिड़चिड़वा देते हो मुझे। बात ही नहीं सुनते, जिस चीज़ के लिए मना करो वही करते हो। बाद में मिलेंगे गाइस, बोलो। बाद में गिनेंगे भाई। हैं? क्या? बाद में गिनेंगे गाइस। क्या गिनोगे? मिलेंगे बोलते हैं बेटा, खाना खाने के बाद मिलते हैं। तो संगवारी हो, अभी शाम के 7 बजत हे और 5-10 मिनट एक्स्ट्रा होत होही। और अभी जीतू जी अपन ऑफिस से आइस हवय और मैं भी सो के उठे हूँ। 3-4 घंटा ले तो चिंटू हर होमवर्क करत बैठे रहिस हे अइसने, अउ थोड़ा सा लिखत रहिस हे अउ थोड़ा सा खेलत रहिस हे, तहन अइसे कर करके ओहर अपन होमवर्क कंप्लीटे नहीं करे हे अभी तक। और बाद में करूँगा अइसे कहिके। फिर बोर होइस ना, तहन ओहू सो गिस हे, तहन महू सो गे हूँ। 3 या 4 बजे रहिस, मोला एकदम पूरा टाइमिंग अच्छा से पता नहीं है। तहन ओतका टाइम, मतलब शाम के टाइम में सोए हन, तहन फिर अभी उठे हन। जीतू जी के फोन आए रहिस हे कि कुछ लाओ का तुम्हर बर, आत हँव मैं घर, अइसे करके फोन लगाए रहिस हे, जबकि आज भी वो लेट से आने वाला रहिस हे, लेकिन आज जल्दी आ गिस हे। तो चिंटू बोलिस हे बेसन का लड्डू ले आना अइसे करके, और मोला पूछिस भेल खाबे का कहिके, मैं बोले हाँ, तो फिर लेके आए हे। और खाना आज सुबह के जेन टिफिन बर बनाए रहों, खाना अभी तक बचे हुए हे, और अभी मौसम हर थोड़ा ठंडा है तो खाना भी खराब नहीं होए हवय, तो कुछ बनाए भी नहीं हों अभी। तो अभी तो उठ के बस बैठे हवन, सो गे रहेंव, बहुत नींद आत रहिस ना कल के, लेट से सो रहे हन, फिर सुबह जल्दी उठ गए हन तो। तो संगवारी हो, देख सकत हो आगे हे मेरे पति देव, और मुझे मनाए तक नहीं है। का मनाहूँ तोला जी? सुबह गुस्सा दिलाते कर। वो तो आम बात है, होत रहिथे। आओ यहाँ पे। तो संगवारी हो, जैसे ही फोन आइस हे शाम को, जब ओला देखे हों, अपन पति देव ला, जीतू जी ला देखे हों, ओकर बाद फिर मोला याद भी नहीं रहिस कि मैं गुस्सा भी हूँ। है ना, मतलब वो फीलिंग ही नहीं रहिस हे जेन उदासी और गुस्सा वाले रहिस हे। हाँ, बस इतना पता रहिस हे कि मैं सुबह गुस्सा रहे। तो फिर अब बात करे लगे हों और बस जब सब फैमिली एक साथ रहिबे, बातचीत होथे, एक साथ टाइम बिताबे, तो फिर सब गिला शिकवा जेन रहिथे, वो दूर हो जथे। और पति पत्नी के थोड़ा से झगड़ा रहिथे, है ना, जो कि ठीक हो जथे। और अभी रात के 11, 10:30 या 11 के कुछ टाइम होत हे और हमन ह खाना बचे रहिस ओला गरम करके खाए हन और बर्तन रहिस ओला मैं ह अभी साफ करत हूँ, ताकि सुबह फिर से लेट मत हो। तो आज के वीडियो बस यहीं तक ही संगवारी हो।